कभी छूटे नहीं, दुख दर्द से दिल हार के आंसू से दामन भिगोना ना, हंसना ही तो है जिंदगी, रो रो के जीवन ये खोना ना। जीना है तो हंस के जियो, जीवन में एक पल भी रोना ना, हंसना ही तो है जिंदगी। এই দেখুন একটু ভাতে সর্ষের তেল ছড়িয়ে দিচ্ছি, এই সজনের ফুল বাটা, আহা আহা আহা, এই দেখুন এই দেখুন, এই দেখুন এরকম করে খাবেন, এক থালা ভাত খেয়ে নেবেন, এক থালা দু থালা খাবেন।